डांस क्लब पर चांदनी से गाना ना जी दिलवा हम लोग सब धन वही दिल वाला बा पति पत्नी के मैटर बाप वही बात सच्चाई बात बहुत बढ़िया लाई बढ़िया बढ़िया लाई हम पेट में बड़े भाई अरे तो जान ले पक्का बढ़िया बढ़िया गाना बा और सी ड्रेस साथ का क्या किधर में जाके बाजार तरकारी ये जान कहे आलो करेलो जर भरी ये जान अरे ओहो मैं हरी का ब्यूटी पकड़ला ना एक पाई खरा जाला तो यही किसी मन करे झोंक दे ही अखियां ना मारा चापला क्या लाइन बता पियावे के पलान बटे जहारे हाल मारी जाई भाभी छोटा रुसाना करे जा पदान बटे तोहरे सजनी भाभी पदान बटे तोहरे रुसाना करे जा पदान बटे तोहरे सजनी भाभी पदान बटे तोहरे दारू की बात हो रहा काहे मरद के देत बड़ू गहली धनी चला सोना के किन दी बाली बढ़िया बढ़िया उपाय बा हमरा कुछ ना चाहिए तू ही बोला पान खा के दिन भर घूमेला पवन लखनऊवा सही बात बा सुपीरी हम सोलिया में जाके तीर खाते कौआ बुझा स्टेट में जाता है अच्छा बहुत करे जा पूरा किन लाई सहारे अरे भौजी परक जय हटारे रुसाना करे जा परान बटे तोहरे सजनी भाभी परान बटे तोहरे रुसाना करे जा परान बटे तोहरे सजनी भाभी परान बटे तोहरे अरे वाह ये तो भैया मिजाजी गाना बा बढ़िया गाना बा ज्यादा कुछ तो हमें बहुत कुछ आफन पाफन ना देखे के मिलल है लेकिन गाना ठीक ठाक बा ऑडियो के नजरिए से बहुत बेहतर बा वीडियो के नजरिए से एवरेज बा वीडियो के नजरिए से एवरेज बा ऑडियो के नजरिए से बहुत बढ़िया बा जौन पवन सिंह के आजकल ट्रेंड बा पवन सिंह जौन एगो ट्रेंड सेट कैले बाड़े वो ट्रेंड पर मतलब बखूबी राजा जी के दिलवा धनी हो सब धन तहरे ही बाटे ई जौन गाना बाड़े स यही मेटल और यही फील के गाना बाटे चांदनी सिंह के साथे अच्छा लागत बाटे बाकी डिटेल में भी एक बार में देखे में बस मजा आइला में जौन रिएक्शन में निकल गई आप लोग देखबे के नहीं जो है असली सच्चाई होला बाकी गाना ये कहम के ऑडियो के मामले में बेस्ट बा अब देखे वाला बा के गाना हो राजा जी के दिलवा और सब गाना जैसन सुपर हिट हो ताकि ना के गाना के का रिस्पॉन्स मिल रहा बा तो आप लोग बताएं जानू नीचे कमेंट सेक्शन में तो आप लोग राय दी जा कैसन गाना के फील बा का गाना लागता तब एक हम कुछ सोच समझ के न्यूज बनाई ठीक बा एक सक्सेस रिपोर्ट भी लेके आई एक रिव्यू भी बीएफसी न्यूज भोजपुरी पे देखम जा और भी बीएफसी न्यूज पे भी आप लोग देखम जा तो इसमें प्यारे से बात बने रही जा और हमारा इंस्टाग्राम पे भी फॉलो कर लीजा यूट्यूब पे भी सब्सक्राइब कर लीजा कुछ इंस्टाग्राम और फेसबुक पे भी रिएक्शन डाल के रखले बानी रील के माध्यम से भी फुल वीडियो के माध्यम से भी ताकि जो यूट्यूब पे रिलीज नहीं खे बोलिए इंस्टाग्राम पर हमारा जरूर फॉलो करब जा और जौन भी मतलब
कोनो भी रिएक्शन के डिमांड, अगर आजकल होली के सीजन चला था, पवन खेसारी के कोनो होली के आप लोग पुरान चाहते हैं पवन सिंह चाहे खेसारी जी के, तो आप लोग जरूर नीचे कमेंट सेक्शन बताइए। और कोनो गाना हमारे से छूटल हो के बार के होली के, चाहे पवन सिंह चाहे खेसारी के, तो नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताइए। सब्सक्राइब कर लिया गाना के, मतलब चांदनी सिंह भी पवन सिंह के तो पहले तो हाफ पैंट में एकदम सिंपल लागल है, लेकिन जब फुल ड्रेस ले लिया तो लुक अच्छा लगा था। वीडियो जो लगा था पुरान का पहले जमाना वाला पवन सिंह जो वीडियो आवत रहे नु, लेकिन आजकल के जो हाई क्वालिटी चल रहा बा वो लेवल पे बाना, तो ठीक ठाक बा। वीडियो ही तनी से एवरेज बाटे, नॉर्मल बाटे, लेकिन एडजस्ट कर जे कहे के देखी जब गाना अच्छा होके, लिरिक्स अच्छा होके नु मजा आवे सुने में, देखे में मजा आवे, तो फिर पब्लिक क्वालिटी भूल जाले। कुछ सच्चाई है, देखी क्वालिटी दिस दैट आदमी तबे करेला जब चीज बढ़िया ना होला। अगर चीज बढ़िया बा, वीडियो एल्बम सॉन्ग गाना के मेन पॉइंट ये है कि गाना मजा देवे, सुने के मन करे, हमने के सच्चाई से रिलेट करवावे। एमे तो पवन सिंह अपन सच्चाई से रिलेट कैले है कि लहतर लखनऊ में प्रियांशु आशुतोष जाता रहे, आशु प्रियांशु पौआ, तो इतना बड़ो एकदम डायरेक्ट सच्चाई कहले बड़े पवन सिंह जी, लिरिक्स हिम्मत कैले बड़े। आशुतोष तिवारी जी गाना के लिखते टीम लोग आप लोग नाम ले ली, आशुतोष तिवारी जी गाना के लिखले बड़े, प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े, चांदनी सिंह तो आप देखबे करिए आप लोग, विभांशु तिवारी और गोल्डी जायसवाल सोनी सोरकर की टीम जो वीडियो के डायरेक्शन और कोरियोग्राफी कैले बा। बाकी आप लोग के रिएक्शन कैसा लगल, प्यार से बात बन जाए। जय भोजपुरी एकता बना के रखी जाए, जय बिहार।